जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ ह बन गे बिहार तिहार। कैसे सर? हाँ भाई, बिल्कुल, ये तो बड़ा अचंभित है मामला। 22 तारीख से लेकर 26 मार्च तक के तिहार मनावत हावे पूरा छत्तीसगढ़ मा बिहार तिहार संगवारी हो, जेला लेके पूरा मुद्दा छिड़े हुए हे। नहीं, बिल्कुल, ये सही कहत हो आप मन के बिहार तिहार के शुरुआत होए हे, अउ ओकर विरोध जो भी करत हे, ओकर सीना में कहीं न कहीं छत्तीसगढ़ महतारी के दिल धड़कथे, अउ ओला पीड़ा होवत हे। सरकार जो भी आइस, वो ह सिर्फ वोट के चलते, वोट खींचे की वजह से छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ियावाद ला बढ़ावा दिस, वो दिल से नहीं दिस। मैं मानता हूँ कि जो पूर्ववर्ती सरकार है, भूपेश बघेल सरकार है, वो हा छत्तीसगढ़ियावाद ला बढ़ावा दिस, वो मतलब चर्चा में भी आइस वो हा। लेकिन का ये सिर्फ, ये जितना भी चीज़ है, सिर्फ यही बर है कि एमन ला हम खुश रखन? अगर ऐसे होतिस तो सरकार के जो नुमाइंदा है, सांसद मन है, ओमन अभी तक हमर छत्तीसगढ़ी भाखा ला आठवीं अनुसूची में कैसनो करके वो हा लड़ लुड़ा के ले आतिस। का प्रयास करत हे ओमन हा? छत्तीसगढ़ी भाषा ला आठवीं अनुसूची में ला नहीं पात हे, अउ एती बिहार दिवस, बिहार तिहार, ये तो कल्लई रे भैया, ये बहुत गलत है। जितना भी छत्तीसगढ़िया है, ओकर विरोध यही है, और हम भी वही चाहतन, ये चीज़ सही नहीं। देश एक है तो हमन ऐसे कोई बात नहीं बोलन जेमे हमन ला देश में ही फूट के मामला बने या एहसास हो कि हमन एक दूसरे से लड़त हन। हमन लड़ना नहीं है, जुड़ना है, लेकिन अपन अस्मिता के रक्षा ला बचाते हुए चलना है हमन ला। कोई दिक्कत नहीं है, आए करे बढ़े, हमन कहीं जान और बढ़न। सिर्फ मामला ये है कि आप तवज्जो अपन छत्तीसगढ़ ला दो, हर लिहाज से दो, रोजगार के हिसाब से दो, भाखा के हिसाब से दो, बोली के हिसाब से दो, और जितना नया उद्यम लगाओ। मतलब ये है कि हमर छत्तीसगढ़ हर तरह से बढ़े, और सबसे बेहतर ये है कि ओमे छत्तीसगढ़िया मन के मान सम्मान बने, ओकर बारे में सोचा जाए, सिर्फ वोट के नजरिए से नहीं सोचना चाहिए। तो मोर यही राय है भाई। अभी अभी हाल ही में आप मन सिनेमा 36 अवार्ड कराए हो, लेकिन अभी तक हमर छालीवुड के एक भी डायरेक्टर प्रोड्यूसर हा अभी तक छत्तीसगढ़ में जो तिहार मनावत हवे, ओकर खिलाफ आवाज काबर नहीं उठा? दरअसल का है कि विवाद से हर कोई बचना चाहत हे। जी। और दूसरा सब अपना काम में व्यस्त भी रहते। छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री हा जतना योगदान छत्तीसगढ़ ला बढ़ावा दे बर करे हे, कोई नहीं करे हे। जी। हिंदी ला जैसे बढ़ावा दे के काम बॉलीवुड करे हे, आज विदेश में हिंदी फिल्म चलथे, हिंदी के जो पहचान है साउथ में जहाँ भी हो चलत हे ना, विदेश में भी लोग देखते हैं पिक्चर ला। जब हिंदी ला बॉलीवुड बढ़ावा दे, ठीक वैसने जो हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री है, वो हमर भाखा बोली ला खूब बढ़ावा दे। भाई, हमर जो छत्तीसगढ़ है, वो में भाषा थोड़ा अलग-अलग, जो बोली बदल जाथे। अंबिकापुर जाहू थोड़ा अलग, बिलासपुर में अलग, रायपुर जिला में, लेकिन वो एकरूपता के जो काम करे है, वो हा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री वाला मन करे है। तो भैया, पहले वो जो करे तेला मानथन हमन हा। ओमन का बोलिस, नहीं बोलिस, वो पूछू तो बोल घलोक दिही ओमन हा। जी, जी। अपन मन से थोड़ी बोलही कोई एक बात, पूछू तो बोलही, जैसे मैं बोलत हूँ। तो सबसे पहले साधुवाद छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला कि ओमन अपन बोली ला बगरा के बहुत जोरदार काम करे। जी, जी। काबर अभी सिनेमा 36 के अवार्ड के पहली ले हमन तैयारी भी करत रहेन, तेकर वजह से ये टॉपिक में हमन वीडियो भी नहीं बना पात रहेन। जितना इन्फ्लुएंसर सबके सम्मान करथे, मोला बहुत खुशी होथे कि ओमन कुछ न कुछ बनात तो हे, कुछ तो करत हे, खाली तो नहीं बैठे। जी। लेकिन जानकारी ला थोड़ा सा रिसर्च करो। अगर आप ला लगथे कि मालूम नहीं तो दो चार जगह ये वीडियो देख लो, नंबर मांग लो ना भाई। हाँ। आप मोर नंबर मांग लो कहीं से, वो मोला नंबर भी दे दिही, आप मन मोर से पूछ लो, मतलब कोई दिक्कत नहीं। लेकिन यदि आप मन सही चीज डालहू तो आप लंबा समय तक चलहू। जी। यदि आप गलत गलत जानकारी डालहू और जब पोल खुल जाही, अरे यार लोग गलत बताते हैं, तो आप मन के जो टीआरपी है ना, वो दन से गिर जाही। दन से तो अपन वैल्यू ला बढ़ाओ, वैल्यू सिर्फ एक चीज में बढ़ही, सही जानकारी। कई झन मन बोलथव मोला कि अमलेश नागेश ला सपोर्ट करत हवे, कई झन मन बोलथव कि किशन सेन ला सपोर्ट करत हवे। एक यूट्यूबर, एक इन्फ्लुएंसर है, कोन ला सपोर्ट करथे सर? एला थोड़ा खोल के बताओ। इन्फ्लुएंसर ना, जहाँ ट्रेंड होता है वो वहीं जाएगा, उसको बाकी से कोई मतलब नहीं, क्योंकि भाई उसको अपना वीडियो रन करना है। उसका एक सवेरे से उठ के दिमाग में उसका जब उठेगा, सवेरे उठही वो हा, देख भाई, हिंदी में बीच में एकर सेती बोलथों हूँ कि हमर कई झन देखने वाला वो हिंदी वाला घलोक रहथे। जी, जी। तो ऐसे मत बोलो कि वो बोल दूँ कि मैं प्योर छत्तीसगढ़िया हूँ भाई। वो हा दूध भात है सर। ठीक। सवेरे उठही वो हा, तो सबसे पहले ओकर दिन, हो सकता है रात कल के प्लानिंग एक रात पहले के लिए सोइस पहले कि यहाँ जाना है, वहाँ जाना है, काबर ओला चाहिए ट्रेंडिंग टॉपिक। टॉपिक। वही ओकर भूख है। अगर वो ट्रेंडिंग टॉपिक नहीं मिलही तो फिर वो इन्फ्लुएंसर का करही? ओकर कामेच वही हे गा, इन्फ्लुएंस करना, लोगों ला प्रभावित करना। जी।